नमस्कार, प्रणाम। आपके बहुत बहुत स्वागत है हमारा ये यूट्यूब चैनल पे, भोजपुरी के पहला टेक्निकल यूट्यूब चैनल पे। और आज की वीडियो में हम बतावे वाला बनी, अगर आप IRCTC के जन आईडी यूज़ करता नहीं सपोज कि आप रेलवे का टिकट बुक करे खातिर ऊपर यूज़ करे करता नहीं, तो आपके बहुत ही सावधान रहे बा, कैसे कि आपके जेल भी हो सकेला, आपके ऊपर फाइन लाग सकेला। काहे इसे बता दें कैसे कि ये चीज़ हमरा संग भइल बा, वो गलती हम कइले बानी, वो गलती आपके नइखे करे के, का गलती नइखे करे, का ध्यान रखे के बा, वो आगे के हम वीडियो में बताएं। ऐसे अगर छोट सी गलती हो गई तो आपके जेल के हवा खाए के पड़ी। जी हाँ, सबसे पहले बात करल जाए कि IRCTC होला का। IRCTC एगो थर्ड पार्टी है, गवर्नमेंट के भी नहीं है, एगो थर्ड पार्टी कंपनी है जना के कॉन्ट्रैक्ट मिलल बा रेलवे के तरफ से, गवर्नमेंट की तरफ से कि आप आपन सर्विस द और आपन उस पर कमीशन कमा, आपन जो भी टेंडर पास मिल बा वो सर्विस दिला है रेलवे के टिकट बुक करे खातिर। एमे का बाटे, हमने कौनो भी रेलवे टिकट बुक करे होला तो हमने आराम से हमने के बुक कर सके निसन। अब टिकट बुक करे खातिर एमे दो ऑप्शन होला। एगो तो होला एजेंट्स के, कि एजेंट्स के एगो अलग आईडी होला, वो एजेंट्स अलग से अपन आईडी बना के टिकट बुक कर सकेला सन। ओकरा अलावा होला एगो पर्सनल यूज़ खातिर, जो कंपनी नॉर्मली यूज़ करने, सामने के यूज़ करने से आप यूज़ करनी चाहिए, केहू भी यूज़ करेला, वो अपन आईडी बना के आराम से टिकट बुक कर सकेला। लेकिन एजेंट्स बड़ा सा केहू का टिकट बुक कर सकेला सर, अपना घर के भी, बाहर के लोग के भी, और टिकट बेच भी सकेला सर। लेकिन अगर आप अपना पर्सनल आईडी से, यानी कि एजेंट के अकाउंट लेके आपके पर्सनल आईडी से आप टिकट बुक करता नहीं, और अपना घर के अलावा यानी कि बाहर के लोग के टिकट बुक करता नहीं, चाहे टिकट आप बुक करके बेचता नहीं, तो आपके जेल भी हो सकेला। और ऐसा नहीं को नियम बा रेलवे के कि अगर आप पर्सनल आईडी से आप टिकट दूसरा के बुक करता नहीं तो इलीगल बा, आपके ऊपर एक्शन हो सकेला, आपके ऊपर फाइन लग सकेला, आपके जेल भी हो सकेला। रूल का बा, रूल ही कहता कि अगर आपके पर्सनल आईडी बा तो आप अपना आईडी से ब्लड रिलेशन यानी खून के रिश्ता बा ओकरे टिकट बुक कर सकेनी। जैसे कि हमारा आईडी बा तो हम अपना मम्मी पापा के, भाई बहन के टिकट बुक कर सकेनी, अपना वाइफ के, अपना बेटा संग के, बेटा बेटी के टिकट बुक कर सकेनी। यानी कि अपन परिवार में से हमरा से जुड़ल बा मम्मी पापा, भाई बहन, चाहे बेटा बेटी बा सन, हस्बैंड बा, जेकर भी अगर लेडी बा, लेडी के नाम पे अकाउंट बा तो वो बुक कर सकेला। लेकिन आप अपना आईडी से दूसरा लोग के, जैसे चाचा चाची, फूआ मामा मामी, फूआ फूफा, यानी कि ब्लड रिलेशन के अलावा आप दूसरा के टिकट बुक ना कर सकेनी। मतलब जौन बतानी उतने लोग के आप टिकट बुक कर सकेनी जौन की नियम कहा था ओकरा हिसाब से। अगर दूसरा का आप टिकट बुक करें तो आपके ऊपर लीगल एक्शन हो सकेला। और दूसरी बात है कि अगर टिकट बुक करके आप बेचता नहीं तो बहुत ही बड़का क्राइम कहल जाए रेलवे के हिसाब से, तो ओकरा ऊपर से आपके एक्शन भी हो सकेला और आपके जेल भी जा पड़ सकेला, चाहे आपके फाइन भी देवे को पड़ सकेला। कहे का मतलब सादा बाकी अपन परिवार के अलावा दूसरा के टिकट बुक ना कर सके नहीं। अब हमारा संग का भय रहे वो हम बतावत नहीं। हमारा संग ये भय रहे कि हमारे के जौन कंपनी भी है उनमें का वाला जो लेबर बा उनका के गांव से बुलाओ खातिर हमने के टिकट खुद अपना आईडी से करी सन। तो उनमें का भइल, जब बीच में कोरोना रहे हमने के बहुत सारा टिकट बुक कर दी सन। टिकट बुक करी सन, कंफर्म टिकट होकर ना करे, जब कोरोना खत्म होकर आए रहे, लोग गाँव से वापस आते रहे कमाई खाते बाहर, तो हम गुजरात में रहनी, तो अपना कुछ लेबर संग के उनका लोग के टिकट बुक कर दिला नहीं, तो टिकट बुक करिए वेटिंग आ जाओ, फिर वो ऑटोमेटिकली कैंसिल हो जाए। जैसे तत्काल में क्या होला कि आप टिकट बुक करते हैं कंफर्म नहीं तो कैंसिल हो जाए, तो 3-4 रुपये रहेंगे हो गई। ओकरा बाद एक दिन का बोल कि हमारा फ़ोन आवा था, हमारे सोसाइटी में बहरी आके पुलिस वाला आई रहे, हमारा फ़ोन करता है कि हमारा नाम बोलना समझे, हाँ ठीक है बोलते नहीं, तो कि हम यहाँ से बोलता नहीं, RPF से बोलता नहीं, और आपके ऊपर नोटिस आयल बा और आपके मिलेगा बा। तो ठीक बा, तो हम गए नहीं, तुरंत गए नहीं, हम वजह से गेट पे मिलने उनका से कहता कि हम घरे आवाला नहीं, हमने के ऐसा नियम है कि हमने डायरेक्ट घरे आ जाए सन। लेकिन हमने के लागल सोसाइटी अच्छा बाटे, तो वैसे हम कहने के साथ आप टिकट बेचत ना हो के कुछ ऐसा होई, वैसे हम बाहर ही बुला रहे। और पुलिस वाला अच्छा रहे, हरियाणा का रहे, अच्छा पुलिस वाला रहे। तो वो कहलन कि हैंग बा, हम कहे कि हाँ टिकट बुक कैले बनी, लेकिन पता है कि आप ना कर सकें। हम लेबर का टिकट बुक कैले बनी, उनमें का बोल पता ना, तब भी ना कर सकें। तो हमारा नियम बताओ कि आप ब्लड रिलेशन बा ओकरे के टिकट बुक कर सकें, बाहर से ना कर सके नहीं सर। प्लस कि हमने के ऊपर से ऑर्डर मिलल बा कि हमने के लीगल एक्शन ली सन, फाइन मारी सन, जेल करी सन। लेकिन हम लगाता हमके अच्छा बा, आप अच्छा परिवार से लगाता रहा, तो हम वो चीज़ ना करें। तो हमारा से अथी करवा एगो एप्लीकेशन लिखवालन, तो में लिखा गया कि हाँ हम गलती से हमारा से गलती हो गई और अगली बार से हम ना करें, महंगा होगा, सब लिखल ठीक हुए। ओकरा अलावा एगो संतुष्टि खातिर जगह जगह टिकट बुक कर लेनी, ओकरा से फ़ोन पे बात भइल कि ये टिकट आपके बुक कर रहा तो आपसे कोनो एक्स्ट्रा पैसा ले रहा, चाहे कुछ हैंगा पाऊँगा, और बेचला हम टिकट ना, वो आदमी कस ना टिकट ना बोल हमने के काम करे आवे करला, हमें टिकट बुक भई रहा, एक एक्स्ट्रा पैसा
नहीं खेलेला तो हमें जान बच गए। तो ये ना नियम बाटे रेलवे के। तो आप भी अगर ये गलती करते टिकट बेचता नहीं अपना पर्सनल आईडी से, तो आपके आज जेल भी हो सकेला, आपके ऊपर फाइन भी हो सकेला। वो चीज़ ध्यान रखिए। अगर आप टिकट बुक करता नहीं अपना परिवार खातिर, तो बताइए आप मोबाइल से करता नहीं या जो गूगल में जाके ब्राउज़र बा वही पे करता नहीं। आप कमेंट करके बताइए, जैसे हमें पता चले कि आप कौन सा मीडियम यूज़ करते नहीं, एप्लीकेशन यूज़ करते नहीं, कि ब्राउज़र यूज़ करते नहीं। वैसे कि आवे वाला फ्यूचर में कुछ अगर ऐसा कुछ टिप्स देवे को होई तो हमारा पता चले कि हाँ अपन लोग जे बा वो हर चीज़ यूज़ करे तो खातिर का बेनिफिट दे सकेनी, का उनमें ट्रिक बता सकेनी कि फटाफट तत्काल टिकट बुक कर सकेनी। आप कैसे तत्काल टिकट 1 से 2 मिनट में ख़त्म हो जाला। वैसा हो सकता हम कुछ ट्रिक बता दी, टिप्स बता दी, ट्रिक बता दी, जिससे आप बहुत ही आसानी से टिकट बुक करी तत्काल। अगर ये वीडियो आपके पसंद आयल हो गए तो ये लाइक के बटन पर क्लिक करके वीडियो के लाइक कर दी। और कुछ सुझाव चाहे कुछ पूछे के बा, चाहे कोनो कन्फ्यूजन बा, चाहे कोनो टॉपिक पे वीडियो चाहत नहीं, तो जो नीचे कमेंट बॉक्स दिहल बा एमे क्लिक करके आप कमेंट करी, अपन सवाल पूछी। चाहे वीडियो अच्छा लगे लोग है तो अप्रिसिएट करी कि हाँ कि आपके वीडियो बहुत अच्छा बा। चाहे कोनो सुझाव बा, सवाल बा, तब वो लिखी, हम आपके 1 घंटे के अंदर भी रिप्लाई करें, ओका जवाब दें। और ये तरह के आपन भाषा भोजपुरी में वीडियो देखे खातिर चैनल के सब्सक्राइब कर दी। सब्सक्राइब करे खातिर हेजक लाल कलर पर लिखल बा सब्सक्राइब, ए पे क्लिक करे के बा। ओकरा बाद एगो घंटी के निशान है जी, ए पे क्लिक कर देवे के बा। और सबसे पहले ऊपर लिखल बा हादे ऑल पे क्लिक करी। ऑल पे क्लिक करम तबे ही कोनो भी हम वीडियो अपलोड कर देम तो ओकर जानकारी आपके मिली, ओकर नोटिफिकेशन मिली।